आई वाडेर, जुरी वाडेर। जत चालिय तारो गजर। गुणदोष हमेम छ घणो। सतबुद्धि द भोळे बालकेन। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। चाबालाल महाराज की जय। जय हे। झोरेन वरगावनी। हा भ्या। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। हाक मारू सगुणा मावे। वजा। ए नऊ मिना नऊ दन पेटेम वघाई, नाडी नाडी रो मन दूध पराई, नानेती मोटो मन बणाई, भजन बोलेरो तुज सिकाई, सारी मलकेम तुज फेराई नी हे, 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 हे। वजा ढोलक्या। हे भरोसणी मावे हे। हो। चराचरेम वास करोळ आदिमाया चेतन शक्ती। बेटे हुए माता पिता। बरोबर। तरुण मित्र भाई। हा, हा। आजेरो नवीन साल लागवा कस महाराज। धुजरुजी का रे? थरथर धुजणी आरी छ नी महाराज, असे बोलनच चलगे काही बोला काही। छाती समुद्र फुटे। कोनी कोनी हमार गुरुवर्य मधुकरजी महाराज सुंदर असो कार्यक्रम बोलो। कोनी आकाश? आणि यार हुड्यांग सुद्धा सुंदर भजन हेवाळ छ। रोनाल अमरावती जाधव। रोनाल? जाधव। रोनाल। कुणाल। कुणाल जाधव। अमरावती जाधव केरो छो। म्हणून सामून 10 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। आकाश। हा। कतरा आपलो भजन सांभळे नी। कतरा दुसरे भजन सांभळच आकाश। जेरे नामेरो वाजा छ। सेवाभायान हाक मारा आकाश। अन हुड्यांगेर विषय सुरू करा। हा। कारण भजन को। लोक जिजाना केरे भडकायान। अन सेवाभायान। वजा, वजा, वजा। लोक जिजाना केरे भडकायान। जिजाना केरे भडा। हरि बोल। हो, हो। लोक जिजाना केरे भडकायान। का नमन किदे दीपक सेवाभायान। हा, हा। समाजे सारू काया जिजाताणी चलगो सेवाभाया। चलेगो। पूरो समाज पोसन चलगो सेवाभाया। कोण 10 रुपयार साकरे वधार दे कोण लोक। कहा? ओर नामेर 1000 रुपयाती वर्गणी दिरे छ। वेगी, वेगी। हा, हा। आपले साकऱ्या वधार देनी कहा? हा, हा। आपले कार्य वसे छेचा। धंदा बरोबर छेचा। धंदा आपले बरोबर छेचा। सेवाभाया समाज पोसन चलेगो। हव। तमाती घरेवाडी पोसारी कोनी। कोनी, कोनी, कोनी। आकाश महाराज, ऊ छोरा दकारो कोण भडा मन जनार। कोण छोरे? डायरी लेलेन फररो तो भडा ऊ। कच्चरू? 12वी छनू। 12 गोच का? हा, हा। 12ती लारो छ। हा। अमरावती गोच काही का जाण? कारण केरच बाबा। हा। लोक जिजाना केरे भडकायान। वजा, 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 वजा। ए भाटारो नंगारा पानेर थाळी। ए वजाताणी चलो गो देखो वनमाळी। ओ बोला ना केरे बडा भाटान मारो नमन। लोक जिजाना केरे भडा। हो, हो। कैचर भ्या? नाम, नाम। आणि हमारो गिरधर भिया, म्हणून सांगून 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। आकाश। हा। काई को, भाटारो नंगारा पानेर थाळी। वजाताणी चलेगो रे ऊ वनमाळी। ऊ वनमाळी भाटार नंगारा वजाना को। हा, हा। आपणेती ये नंगारा वाजेनी। का? वाजेना, वाजच पण नाचे पुरता। हनु वाजेनी। शाबास। आपणेती ऊ नंगारा वाजेनी सेवा भायारो। हा, हा। सेवा भायार नंगारा वाजतो तो दू दू। वा, वा। घर दू, सलापेर मकान दू, शाबास। 4 एकर बगीचा दू। हा, हा। अन वो मार दादी हुनेर वात को जना महाराज। बरोबर। डोकरी हुनेर। म्हणून आठ आठ बाल बच्चा दू को लागो। शाबास। 10-10 बाल बच्चा दू को लागो। देना को रे। अतरा भला नंगारा। आणि देना कोई। मार मासी मोतीबाई जाधव, म्हणून सांगून 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। घर लादी 50 सवार। तो आकाश। हा। ये डोकरी होऊन देखला आकाश। हा, हा, हा। भजन सांभळेन आईच। भजन सांभळे। अन बम आनंदीती भजन, मार भजन कती सांभळच हो। हा, हा, हा। म्हणून मालम छ मनोहर महाराज कसो बोलच छे। कोनी काई? भाटारो नंगारा पानेर थाळी। वजाताणी चलेगो वो वनमाळी। अन वो वनमाळीर भजन छ। वा, वा। कोनी आकाश? लोक जिजाना केरे बडा कायाना। लोक जिजाना केरे बडा कायाना। हरो राम देवा भयाना। ए चापा भाया सेवा भाया किदे आचे काम। हा, हा। वजा, वजा, वजा। मंदिर बांधे रे जेको गाम गाम। हो बोलाना के आदि मायान मारो। लोक। हो, हो। रामाच्या नावाने कोण वाया गेले रे? पाषाण तरले समुद्र तीरी। अन पाषाण तरलं समुद्र तीरी कचा। हा, हा। रामेर नामेती पाणीर माई भाटा तरगे मारा। बाबा। कोनी काय? तरगे। आपणे नामेती भाई भाई तररे कोनी छे। हा। द महाराज पिसा। पिसा सारू बेटेचा। ई महादेवजी नाईक, म्हणून सामू 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। आणि अविनाश भाऊ राठोड नागपूर, ये भ्या सामून सुद्धा 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। आणि हमारो विजू महाराज, हमार गुरु माऊली सामून 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। उद्या रे दीपक, आकाश, बालबच्चा देख कसे बरकारेचा। हा, हा, हा। Happy new year हेगो आटत होनूर वाळो। शाबास। लगा टिको। लगा म्हणून टिको। हो गाटच। कोनी आकाश? हा। तम लई कोनी पिसा गिसा? बंद कर री भीक मांगे धंदा। गहू जार बी लेवचा हम। तू? हा। हमेन नका तो पोता। आकाश। हा। काई को भजन? हाव। रामाच्या नावाने कोण वाया गेले रे? पाषाण तरले समुद्र तीरी। आणि हे बालबच्चा तू म्हणजे ना अलगच खिरे दिले का आकाश? कोणसे रे? मन तो हेनूर वाळी कमाल ई प्रतीक। कमत कमत कचा। आणि देवराज चव्हाण कारला, मार भाई सामुदीन 100 रुपया बहुमान मळो, धन्य धन्यवाद। 100 रुपये दे दे रे, घरेर पिसाचो। घरेर घरच 100। घर जान लढे लग जाय मांगले। ओन कतीन दिव्या। कारण भजन काई केरो दीपक? हा। काई को? चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड रे। हो, हो। चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड। राम नामेर येन भरली। अन राम नामेर येन भरली जो वाड। आचे आचेर कोलिया पड। हेनूर 100% पार्टी जाच। केनो रे? हे हुबे जेनूर। हा। 100%च। हेद बेस जाव रे, नाही तो पतडी हांगणी लागे परबाती। सुनाबाई जाधव, मार फुप्पी, विरगवणेवाळी, होनूर सामू 20 रुपया। तम पिसा कोण लाय? स्कॅनर देऊ, स्कॅनर? घे शकू। बाबा, चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड। राम नामेर येन भरली जो वाड। नी तो आचे आचेर कोलिया पड। हा। माझे का कोलियात पटक नाकच उपरे आलो। शाबास। अशी माजनू लागी नी। उदेक मार दादी। याडी, उ मार दादी ओन 10-10 बालबच्चा वेगे। वेगे। भिया, थांबो रे, मुळव्याध हेगी काई? हा बडा, अलगच करत बडा है। अतरा बरकावच, अतरा बरकाव जसो। कतरी कतरा फर रे। 15च मिनिट छनी, दोन आपणे महाराजेन होतो कतरी कतरा समज मेलत महाराजेन। कुकण रे? आवचन भूकन चल जावच। भू, भू करन चल जावच। हानू समजतो। 100% मन मालम छ। ई देख, ई मार दादी हासरीच। उद्या पिवशी हात घाल री। शाबास। दीपक। हाओ। ओ मार दादीन आठ आठ बालबच्चा वेगे। कुकण? 10-10 बालबच्चा वेगे। वा, वा। मार दादीन आठ। ओ डोकरीन 12। Delivery normal. Normal. जना मार महाराज कोनी हबाल? हो। Delivery normal. हा, हा, हा। कती जायेर काम कोनी पडो। पडो। दवाखानेम कोनी गी। हा, हा। पेट दुखे लगो याडी, पेट दुखोय। कवन बंडीम घाल देव। बंडीम कदड़, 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 कदड़ डिलिव्हरी हेगी। मंदेमच। मंदेमच। दवाखानेम जायेर काम कोनी पडो बाबा। हो। मार याडीर पेट दुखो। चार बाई घेरी, 2 मिनिटे मनोहर महाराज, जु, जु, जु। अब अबेर छोरी उनेर पेट दुखे तो। अब 2 महिना हेगे सोनोग्राफी, 4 महिना हेगे सोनोग्राफी। ओर पेट दुखो, याडी पेट दुखो, याडी पेट दुखो। अमरावती, चिरो पेट। बाबा, हा। पेट चिरेर पाळी का आवगी? का आवगी? मार याडी हुने नऊ नऊ बाल बच्चा वेगे, डिलिव्हरी। तोन मालम। नॉर्मल वेगी। शाबास। अब का, पेली डिलिव्हरी पेट चिरणो लाग। कहा? क रेणो बदलगो, खानपान बदलगी। शाबास। आपली संस्कृती बदलगी। हो। आपणो रेणो बदलगो बाबा। तू कशेन करन भजन को, रामाच्या नावाने कोण वाया गेले रे? पाषाण तरले समुद्र तीरी. 13 कोटी पाप कट जाए. भजन कर एक घडी रे राम. आणि ये भजने मानू लागच याडी। हा। जना जमच। शाबास। नाही तो या फुलार बोडीच काही ये। हावे बाई। पारच सत्यानाश कर नाकी। पार काळ घाल दिनी मार घरे म। हानू कची? हाव। भजन सांभळेन कोनी वो? हा, हा। मुकाबला देखे नाही छा। शाबास। करन को भजन, चंदनेरो झाड रे, चंदनेरो झाड। राम नामेरो येना भरली जवान रे, भरली जवान। आजे आजे रे गोलिया पाणी रे। ए राजा रावण देख भिया सीता लेन ढाटो। हा, हा, हा। ए भिया। ए कैक लोक मनाए कोनी भरो होटो। बोल भाई बोल। ए खोलो कोनी आह कारेरी कवाड रे, कारेरी कवाड। हे राम नामेरो येना भरली जवाड रे, भरली जवाड। आचे आचे रे कोलिया। पाणी रे। हो, हो। करे भिया। मदन राठोड सालोरा। आणि मदन भाऊ राठोड सालोरा, हमार मासा सामून 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। राजा रावण देख भिया सीता लेन ढाटो। कैक लोक मनाए। कोनी फरो होटो। शाबास। बाबा, रावण सीता लेन ढाटगो। ढाटगो। दुसरे टांडरी चोरन लेगो। लेगो, लेगो। ओन लोक के भडा, दुसरे टांडरी चोरन ल्यायची भडा कलागो। वापस कर दा। वापस करिया कलागो। हो, हो, हो। अबे मरीस नी कलागो। हाड! वापस करिया कलागो। हा, हा। माटी मानो कोनी। कोनी मानो? सोनेर लंका राख वेगी। शाबास। खाक वेगी खाक। हो। माटीर कोल्या पडगे। हा, हा, हा। शूरवीर महाराज तो चांदा सूर्या पाणी भरते देवर घर। हा। शाबास। तार आता काही बाटी जोन खराय ना, पिसा थोडी खावचू। जेरे घर चांदा सूर्या पाणी भरते ते। हो। जेर सपनो येतो स्वर्गेन सीडी लगायर। हा, हा, हा। वो मनक्यार कोल्या पडगे। पडगे। आणि हम आता डूर डूर करेचा। कत रे? आता। शाबास। मग केनी कोनी केरो रे भ्या, महाराज, माफ करत भ्या, मग केनी केतो कोनी। आणि मग लढे गिडेन कोनी आयचो। आहा। मग लढणो बंद कर नाको। हो। आकाश। सदर जना लढतो तो। सदर को रे। अब मार लारे मार याडी बोलेवाळ छ। उ मन के लग जात मग काही करीव? शाबास। आकाश? हो। रावणेन मनाय लोक। मनाय। मानो कोनी माटी, कोल्या पडगे कोल्या। तोनी तो मनारेच, मानरो कोनी, तार कना पडस को जाण कोल्या। बाबा, राम प्रभु। हो। युद्ध करना युद्ध। आहा। अन समुद्रेर किनारे बेटगो। बेटो। अन पाणी माई बाण नाको। अन बाण मिंडकीर पेटेम चलगी। चलेगी। अन देखो बाण काढन तो हा, हा। बाणेलार लोई। अन शाबास। राम को मिंडकीना। को, को। काय मिंडकी कलागो? हो। नवकता ट्रॅव ट्रॅव बरकाऊ करची मांदी। ट्रॅव ट्रॅव करची कलागो। तुई कोनी सोती, लोकुनी कोनी सोई देती कलागो। हा, हा, हा। आज तो तार पेटेम बाण धसगी बाण। हो। आज का कोनी बरकारी कलागो तू? बरका। जना मिंडकी की, म जेर नामेती बरकाती ती, म जेर नामेती धावा करती ती, हा, हा। आज ऊज मन मारेन आवगो कलागो। हो। म केर नामेसी बरकऊ? केर नामेसी? संतेर पुरावा छ। हा। जा को राखे साइया। मार सके ना कोई। जो जग बैरी होई पर। वा, वा। लट्टान धक्को लागेनी या। लागे रे। मासी लागेनी। आहा। सासू बोडीर करती जा। तार कुकण लागे बे मिंडी सरीक लट्टा। हा। जा को राखे साइया मार सके ना कोई। हा, हा। जो जग बैरी होई पर बाल ना बाका होई। ये ने। बचायेन जर उ आवगो, हो। तो मनक्यार लट्टान धक्को लागेनी। लागे। अन मारेन जर उ आवगो, पुरो भ्या पर गई आडो आ जाय। महाराज। मिनटेम ले जावचो, मिनटेम। हात कुकण मोचाय रे? हात तू मार मोचा गो बाबू। कुकण? जाय दे। भेणा मारे जे केतन वा। स्कॅनर देऊ काही रे भ्या? स्कॅनर छ। हा, हा, हा। एकान दस्ती फस्ती नाक द, घऊ तरी लाव। अबे, वो तो चार कोनी उलेव चावळ गिवळी चालत हमेन। ओसो काही शिजा। कोई कोई लावच, लाईन येऊ मासी उनेर पिवजीम छेद नी कचा। येन दे दो, येर वाया अतरा हे गो, घऊ चाळ चालच, हमेन पिसा चाणो रे भ्या। हिसाब पाडेन तो आंगच छी। नगदी छाणो तोन। तारपेक्षा जास्त फेसा मार पड। बाबा, करण को भजन। हा। चंदनेरो झाड रे, चंदनेरो झाड हे। आचे, आचे रे। ए, आचे, आचे लोक भी चले गे वेताणी। वजा, वजा। ए, आचे, आचे लोक भी चले गे वेताणी। हा, 2-2 किलोमीटर रेव पोताणी। ए, राम फेको भाटा पाणी माई बुड रे, पाणी माई बुड। ए, राम। भरली जवाळ रे, भरली जवाळ। आचे, आचे रे गोलिया, पाणी रे। हो, हो। आचे आचे लोक भिया, काई को भजन? हा। चलगे वेताणी। हो। जे 2-2 किलोमीटर रेव पोताणी। पोताणी। जे मनक्यान 2 किलोमीटर पोयेर ताकद वेती, हा, हा, हा। ऊ मनक्या सुद्धा वेन चलगो। चलेगो। म्हणून मालम छ भ्यापुरेर तळायम कैक चलगे। हा, हा, हा। वडाई चालेनी बाबा कती। हुशारी चालेनी। हुशारी चालेनी। कोर मस्ती करी देनी। अन कोर मस्ती करे देनी। हा, ओर हिशोबेती चालणो लाग। अन राम नाको पाणीम भाटा। हा। पाणी माई बुडगो। शाबास। करण एकेमेकेर मदत करते जाव। हा, हा। भाई भाई आची रेत जाव। सासू बोडी आची रेत जाव या। हा, हा, हा। एवढी छेच वसो। केवढी रे? येनूर एम छेनी। तू काय बे 70 किलोमीटर दूरची कधी? एम दिकारीच दियक। केवढी रे? मनक्या? हो। जळकुट्या चायनी कळकुट्या चाणो। मनक्या? कळकुट्या। जळकुट्या चायनी कळकुट्या चाणो। भाई जर हिरो होंडा लेलदो, भाईन खुशी वेती चाणो, ए भ्या। मार भाई गाडी लेलदो। हा, हा, हा। मार भाई गाडी लेलदो। लेलदो। जळकुट्या न चाणो। हा। बाप रे। कनाती लालदोय सकू। मन मालमच छेचा। पिसाच घे देन रे। नाम का? प्रेमदास चव्हाण। प्रेमदास भाऊ चव्हाण। ये भ्या सामून 50 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छे। हा। मनक्या कळकुट्या चाणो, याडी जळकुट्या न चाणो। चाणो। दीपक? हो। मारसरीक मनक्या रेव एक। हा, हा, हा। गामे माई महाराज आये सप्ताह बेटी। शाबास। गामे महाराज आये सप्ताह बेटी। 7 दनेर सप्ताह। बेटो। सारी लोक मनाय ओ माटीन। हा, हा। जोनी रे साळा कला गो जोनी। हो। एकांद दन तो सप्ताहम जो। मारनी होत जातानी। हा। पिसा देन। म्हणून काहीच गलती छेचानी। आपणो चालेच नी नी। भांडकर। आता मुकाबला चाणो। हा, हा, हा। आणि मुकाबला काही। हा भ्या। पोवरारो सेवा भाया। ए नांदोरारो तपा भाया। ए उमरीरो जेता भाया। ए पळसीरो गुरुराया। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल। हॅलो। हा, लीला।